सतगुरु आया है सखी, ज्योंरी कोई मनवार करां। थाली भरां गज मोतिया, निरखत नैण धरां। गुरु महाराज री आवा री खुशी रो अनुभव देखो आप, मीराबाई कह रिया है। सतगुरु आया हे सखी कोई मनवार करां, और थाल भरां गज मोतिया। गज मोती क्या तो कवि लोग बतावे कि हाथी री उम्र जद पूरी पाके, हाथी री उम्र पूरी वे जाए, उण समय में हाथी रा माथा रे मांय एक मोती पाके। जिण प्रकार थी नाग रे माथा रे मांय मणि बणे, उण प्रकार थी हाथी रा माथा रे मांय एक मोती बणे। और आज के समय रे मांय एड़ो अनुभव करे रिया कवि लोग कि आज का टाइम रे मांय एक मोती री कीमत 2.5 थी 3 करोड़ रुपया बतावे। और मीराबाई तो पूरी भणगी भरवा री बात करे री है, तो अंदाज काट लो भाव केड़ो वेला वण शिष्य रो अपणे गुरु रे प्रति। सतगुरु आया हे सखी काई मनवार करां, अरे थाल भरां गज मोतिया निरखत नैण धरां। हम भले ही गज रा मोती लावे नी लावे, वा बात अलग है, बाकी वण सेला रो भाव तो देखो अपणे गुरु महाराज रे प्रति। मीराबाई तो अठा तक लखियो, सइयो आज होना रो हूरज, गावनो पे भजनों में ऊगो, पण हूरज वोरो होय, बाकी वण सेला रो भाव अतरो हकरो वे कि वन्ने वो हूरज होना रो हाळीजे। होवन थाली ऊजरी। संत घरे आवता वे मारा गुरु महाराज, तो मूं होना वाली थाली में रोटी भी खवड़ाऊं। थाली तो वारी वा स्टील री छे, ले पड़े तो प्लास्टिक री। पण वो भाव वण सेला रो होना हरको वेणो चाहिए, तब जाके ये गाड़ी पार होती है भाई। तो आइए, आदूराम जी बाबजी लिखे रिया है, थोड़ी मंच में जल की व्यवस्था करें, पानी। ए सूतोड़ी सुरता जागी, जय हो। हमारे मित्र राजू भाई सिरवी भी बैठे हैं, आपका भी स्वागत है इस माता जी के दरबार में। वैसे भी आपकी तो पंचायत लगभग ये लगती होगी शायद तक। मने तो आज ठा पड़ियो कि डायलोणा बे दिन, तो कदो कोई तीन रा चक्कर में तो कलान खुर्द नैनकू डायलोणो। हमार पूछ्यो मैं राजू भाई, डायलोणा है कतरा? जे के बे ही छे, मैं कियो नैनकू कह जको की वे, जे के वो खुर्द ही छे, मैं कियो ठा। बाकी मूं कदो कोई तीन रा चक्कर में तो मारे आज भरम मिटियो। और पुटला 15 वरस थी डायलोणा वाळो हाथे, बाकी अणे नी बतायो कि आ बात है। ए सूतोड़ी सुरता जागी, ए सुरता जाग भजन में लागी। ए सूतोड़ी सुरता जागी, ए सुरता जाग भजन में लागी। और आ सुरता कद जागेला? जद ओ जीव गुरु महाराज री चरण में जाएला और गुरु महाराज री पूर्ण कृपा वे जाएला उण समय। अरे मारा सतगुरु किरपा की, ए जड़ी रे भजन री। ए सूतोड़ी रे सुरता जागी, ए सूतोड़ी सुरता जागी रे सुरता जाग भजन में लागी। मारा सतगुरु किरपा कीधी, ए जड़ी रे भजन री दीदी, ए दाता किरपा कीधी, मोने ए जड़ी भजन री दीदी। अरे मैं तो भूल भरम में फिरता, ये गुरु किया रे भजन में। जागा। ऐ भाग पुरबला ये जागा रे, म्हारा चित शब्दों में लागा। म्हारा सतगुरु किरपा कीधी, ए म्हाने जड़ी रे भजन री दीधी, ए सुतोड़ी रे सुरता जागी, सुरता जाग भजन में लागी। हे, अब मैं गुरु री सेवना कीधी, ए म्हाने सिमरण खुशी दीधी। ए गुरु सेवना कीधी रे, म्हाने सिमरण खुशी दीधी। अरे खुलिया भरम रा ताळा, ए खुलिया भरम रा ये ताळा रे, म्हारे घट में हुआ अजवाळा। म्हारा सतगुरु किरपा कीधी, म्हाने जड़ी रे भजन री दीधी। ए सुतोड़ी सुरता जागी, ए जाग भजन में लागी। जय हो, बच्चों भाई, जय हो। बहुत बढ़िया। बोलो श्री गुंदी वाली माता जी की। अब आदूराम जी बापजी बतावे रिया, भूल भरम में फरता, सतगुरु किया भजन में भळता। खासा दन तो गुरु महाराज री बात नी मानी, पछे हवळे हवळे वण बात ने मानवा ढूका, हजमवा ढूका नी, जे अण चीज रो अनुभव हुओ के हमें मनकों रे भेळा बेवा लायक तो अबे वे गया। भूल भरम में फरता, गुरु किया भजन में भळता। अरे म्हारा भाग पुरबला जागा, चित्त शब्दों में लागा। अब देख लो गुरु महाराज रा शब्दों ने झेलिया रे बाद गुरु सेवना कीधी, सिमरण खुशी दीधी, पछे खुलिया भरम रा ताळा, म्हारे घट में हुआ अजवाळा। आप देख लो जीवन रे में, एनी हूँ म्हारो निजी अनुभव मैं आपने बता रियो हूँ। आप संसार में एनी हूँ कोई भी कार्य करो रिया हो और कोई भी काम करवा ती पहला अपणे मांयती आवाज बारे आवे, अपणे वण चीज रो अनुभव वे कि ये जो कार्य मैं कर रहा हूँ और जो कोई मूं काम करूँ जको सही है के गलत, और सही और गलत री परिभाषा अगर मांयती आवाज दे री है नी, तो हजमणो के अपणे माथे गुरु महाराज री पूरी कृपा हुओड़ी हो भाई। नी कई जगह रे माथे वे के ना, ना, तू होश नी करनो, तो मेळे तो वो जाय री, अपणे बापरू का जाय। तो हजमणो के जे मोड़ी है, कृपा नी हुई हो। पण अब मैं राम भजन में राजी, ए म्हारी राम जी राखे ए बाजी। हरि मैं राम भजन में राजी, ए म्हारी हरि राखेला बाजी। अरे मैं तो चरणों गुरां सा रो लीनो, ए चरणों गुरां रो, ए मिल जल रही ज्योति, ए जट निरख लिया निज मोती। अरे झिलमिल जल रही ज्योति, what निरख लिया निज मोती। अरे यादूराम जी रा हेला, ए यादूराम रा हेला रे थे, भर लो भजन रा ठेला। म्हारा सतगुरु किरपा कीधी, ए जड़ी भजन री दीधी, ए सुतोड़ी रे सुरता जागी, ए जाग भजन में लागी। अब देखिए अंत में जो जो अपने माता पिता और गुरु के प्रति मन में भाव है, एक बार वो दोनों हाथ उठा के जयकार करें। गुरुदेव और माता पिता के प्रति जो प्रेम करता है वो दोनों हाथ उठाए। एक बार कैमरामैन सबको कैद कर ले। बोलो माता पिता गुरुदेव की। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता।